हाँ जी। कुंडिनपुर मा विप्लव देश में रहने लगे भैया। हाँ। अउ राजा नल के हाल सुनो। ये हो। दमयंती हे तो रात दिन सोचे लगी, गुने लगी, कहे लगी, मोर पति देवता कब मिलही जोड़ी। हाँ। हे स्वामीनाथ, वो हंस के जरिए से हम प्रतिज्ञा करे हन। ये हो। प्राण जाय पर बचन न जाय। तब वो ब्राह्मण दे, अब बेटी के जब खबर मिल गे, भीम कहाथे दमांद ल खोजे बर पड़ही। ये हो। तब वो सुवेग नाम के ब्राह्मण देवता ला बलावत हे कि महाराज आओ, वो खबर करे, तइसने मोर पति देवता के खबर करबे। हाँ। तब ओकर पति देवता ऋतुपर्ण राजा के यहाँ अवधपुर में हवय, रथ खेदत हे, हमन तो जहाँ जाए राजा वहाँ लेना है। लेगत हे। पवन समान रथ खेदने वाले होशियार। हाँ। तो ये प्रकार के चलते चलते वो सुवेग नाम के ब्राह्मण देवता ला कहाथे कि हे महाराज, जा मोर पति देवता के तलाश में लग जा, जहाँ भी होही तोला धन संपत्ति अपार होही। जय हो। बहुत धन, हाँ। जायदाद होही। जय हो। तो क्या करे भैया, फिर कैसे पता चली? तब पता ये है। हाँ। तय साफ जाबे, जहाँ पर झुंड देखबे, बैठे देखबे, सभा देखबे। हाँ। तो आधे रात के अम्मल में आधी साड़ी चीर कर, आधा रात के अम्मल में छोड़ कर अकेले क्यों चले गए? बस के कहबे ता, मोरे पति हा प्रगट होय। मोरे मालिक हा प्रगट होय। ऐसे मालिक हा प्रगट अवधपुर मा भोजन लागे भैया, अवधपुर मा भोजन। अरे वो सुवेग नाम के ब्राह्मण ला दमयंती कहाय। आओ। आधे साड़ी चीर कर, आओ। आधा रात के अम्मल मा अकेले छोड़ के क्यों चले गए? बस अब के बात ल कहिबे ताहले वो सब विधि ल जान डरही महाराज। तोला मंत्र बता दी, वो समझ के मंत्र आय कि कहा, कोई बात नहीं। हाँ, ये मंत्र ला पढ़िया। मिले के मंत्र है। हाँ। राजा नल के मिले के मंत्र है। ये हाँ। तो सुवेग नाम के ब्राह्मण बेचारा हे तो अपने वहाँ चोबा चंदन लगाए, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणाय कहते, कहते, कहते अपने चले जा रहे। चले जावत हे। तो अवधपुर में पहुंच गए। हाँ जी। राजा ऋतुपर्ण के यहाँ हाँ। सारथी वो नौकर बन के रह रहा बेचारा है। हाँ। तो वही समय सुंदर झुंड लगे रहा, सब बैठे रहा। जय हो। तो ब्राह्मण देवता देखिस तब सब झन नमस्कार कर, आइए महाराज, नमस्कार महाराज, प्रणाम महाराज, प्रणाम, आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। हाँ। कुंडाल कैसे घूमत आवत है महाराज, क्या करे भैया? जय हो। भिखमंगा का जात है, भिक्षुक मांग रहा, आज रमानी तेरे नगरी में भोर ही रहे रमानी बात। रमता जोगी बहता पानी, हमको कौन सके बिलमाए। आ रहे हैं, कभी यहाँ, कभी वहाँ, हम तो घूम रहे हैं। आधी रात का, माने आधी साड़ी चीर कर आधे रात के अम्मल में छोड़ कर अकेले क्यों चले गए? हाँ। ये उसका मंत्र है। तो ये जब बात ल सुनिस, राजा नल भी बैठे रहा है। हाँ। और राजा नल बैठे रहा है, ताहले उठ के महाराज में पहुंच गए, ब्राह्मण देवता के नमस्कार कराए। हाँ जी। महाराज, आ तो, आ तो, आ तो। हाँ। एमे नहीं कहा, वो में चल। आपसी में चल कहा। ओला आपस में बुला के महाराज ला कहाथे, का कहे महाराज? हाँ। अरे आधी साड़ी चीर कर आधी रात के अम्मल में छोड़ कर अकेली क्यों चले गई? चले गए। हमारे मंत्र है। हाँ। मैं हूँ, मैं। हाँ। तू राजा नल हो, हाँ? मैं राजा नल हूँ। हाँ। अच्छा, बस एक ला चाहत रहे महान प्रतापी महाराज धर्मराज। हाँ। तोर सुनना हो गया, जग अंधियार हो गया। हाँ। तो तय जाके मोर रानी ले कहि देबे, वो अवधपुर में हवय। हाँ। तो राजा ऋतुपर्ण के वो बाहू के भैया, वो रथ खेदने वाले रथवान। जय हो। त अवधपुर वाले राजा जाही, तो मैं हा राजा रू ना जाहूँ। ओकर के आए हंव, आधा साड़ी पहिर के रहिस हवय। हाँ। अकेले छोड़ के आए हंव, मैं हर राजा नल हंव। जय हो। ठीक हे। त कइसे जाबे? कहा ये हे कि मैं यहाँ नौकर लगे हंव, ऋतुपर्ण राजा के मैं सारथी हंव। जय हो। घोड़ा खेदने वाला हंव, बाहू नाम हे। हाँ। तेला निमंत्रण देवे त हम जाहन। जहाँ। बता देवे रानी ला। हाँ। त ओकर कइसे जाही? त फिर वो स्वयंवर का लालच बताना, फिर बोल देना कि हाँ, स्वयंवर, दूसरा स्वयंवर करे हे, ये हाल चाल ते बताबे, कहिबे त फट ले अपन तैयार हो। वो जाने कहाँ रानी दमयंती। हाँ। श्वेत नाम के ब्राह्मण पहुंच गए विदिशा देश। हाँ। आके दमयंती ला भेंट करे कि हे बेटी, तोर पति देवता मोला माने पहुंचा के खबर मिल गे। हाँ। कहाँ हे? वो अवधपुर में हे। ये हो। राजा वहाँ ऋतुपर्ण के यहाँ हवय, वो नौकर बन के घोड़ा खेदने वाला सारथी बने रहे। ये हो। अच्छा, त कइसे माही? बात ये हे, त एक काम करना बेटी। हाँ। ब्राह्मण देवता कहाथे, तोर पिताजी बोल, तोर महतारी बोल। हाँ। कि मोर दूसरइया स्वयंवर को रचना कर, आपसी स्वयंवर। जय हो। अब ये स्वयंवर में रचना करबे ना, त दुनिया भर ला तोला निमंत्रण दे नइ लगे, वो बस उही भर ला निमंत्रण देबे। कोन ला? वो अवधपुर के रहने वाले राजा ऋतुपर्ण ला निमंत्रण देबे। हाँ। ऋतुपर्ण के साथ में घोड़ा खेदत आही। वो आही। ऐसा खबर वो तो देवना लगे भारी। देवी दमयंती अपन माता पिता बोले। बेटी के स्वयंवर का रचना का करो भाई। निमंत्रण देवो गा पति हर आई। निमंत्रण देवो गा जोड़े हर आई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। हाँ। अब जाके उस श्वेत नाम के ब्राह्मण देवता दमयंती को खबर बता रहे हैं। जय हो। हे देवी, हे सती दमयंती, तोर पति देवता खबर देंगे, ऋतुपर्ण राजा यहाँ अवधपुर में है। हाँ। तो उसका कहना यह है कि वो राजा ह जब आही निमंत्रण में, तब मैं रथ खेदत हूँ। हाँ। जहाँ जब पानी बोलने लगे भाई। हाँ। तो राजा ये बात ल सुन के दमयंती के मन में, हृदय में जम गे, तो अपन महतारी ला बुलाए, हाँ। पिता भीम ला बुलाए कि हे पिताजी, हाँ। मोर स्वामी हे अवधपुर में हवय ऋतुपर्ण राजा। जय हो। ओला निमंत्रण देवा, दूसरइया स्वयंवर रचना करो। हाँ। तो स्वयंवर के नाम से आही ना, अउ जानेंगे पति या पत्नी। हाँ। दुनिया भर के सवाल में निमंत्रण मत दे, उहिच भर निमंत्रण दे, पढ़ी तो मोट जोड़ी तो खा ले। हाँ। अब राजा भीम विदर्भ देश के अपने बेटी स्वयंवर रचे भैया दमयंती के। हाँ जी। अउ स्वयंवर के हिसाब से का क्या करे, वहाँ निमंत्रण देवत हे अवधपुर वाले राजा ऋतुपर्ण को। हाँ। काबर कि राजा के ये कहना हे भीम के कि पति हे तो निकल गे उसके राजा नल, राजा नल कोनो में मर गे होही तो जहाँ पर होही, लेकिन बेटी मोर ऐसे नहीं रह सके के, हाँ। कोनो अपन पति अउ चुन ली। हाँ। ये विचार करके स्वयंवर रख रहे हैं। जय हो। बाकी निमंत्रण किसी को नहीं है, निमंत्रण एक राजा ऋतुपर्ण के लिए निमंत्रण। हाँ। त ओला कागज ल लेके भैया, हाँ जी। एकदम पहुंचे लगे अवधपुर में। अरे लगे कछेरी ओरे राजा के घमंड लगे रहे दरबार। भवनवा पर पहुंचे लगे। अरे भवनवा पे जो जन लगे तो धरती माँ के अवतरा। पाँचे बाजे पर रहे हो। राजा ऋतुपर्ण आया, वहाँ पर पति का पढ़ लगा। दास भगवान भगवान की जय। तो चिट्ठी ला लिफाफा में डाल दे, डाल के धावन हे कन पहुंच गे राजा ऋतुप्रणय। हाँ। लगे कछेरी रे राजा के घमंड लगे रहे दरबार। हाँ। 12 इंच की मैं बैठक के ऊपर चढ़। चल, भले गजराज। शेर समान राजा बैठे। बैठे हवे। पार्टी गद्दी दियो। दियो चलाए। वो धावन हे पत्रिका को गद्दी में चला। चला दी। अब खोल के पाती राजा बाचे एक अकुआ अकुआ नजर करे ना जाए। श्री श्री 108 श्री श्रीमान राजा अवधपुर वाले ऋतुपर्ण। हाँ। विदेह देश के राजा भीम की बेटी दमयंती की ये दूसरी स्वयंवर है। हाँ। आप पहुंचने का बिल्कुल स्वागत है, आइए, आमंत्रित है। जय हो। पहुंचिए। हाँ। राजा नल ल कहाथे, राजा नल तो पतरा है जी। हाँ जी। का के पतरा है जी? जय हो। ये है राजा दमयंती है। जय हो। राजा नल के रानी दमयंती। हाँ। तो उसकी स्वयंवर है, दूसरी स्वयंवर। जय हो। राजा नल है तो कहाँ चली, गायब हो गए। तो गायब हो गए तो ना जाने कहीं पर होंगे, पहुंचही कहिके वहाँ निमंत्रण दे है राजा महाराज। हाँ। दूसरे स्वयंवर है। हाँ। तो कैसे करबो? हो सके तो हमला चुन दिही तो। तब कहाथे। ऋतुपर्ण कहाथे, हमको निमंत्रण मिला है, जाएंगे ना जाने। अरे वो निकल गए तो निकल गया, हमको अगर चुन लेंगे तो का? ठीक कहाथे राजा। तोरे यो संग में चलो बाचा है भैया। रथे घोड़ा राजा। अरे, अरे, सुंदर घोड़ा बेटा लगा भैया, सुंदर घोड़ा बेटा। अरे राजा ऋतुपर्ण कहा, देरी करे के काम नहीं है, आगे भर के डेट है, चलो जल्दी। चलो जल्दी पहुंचना है, आजे भर के डेट है। हाँ। तो उसने पहुंचाने वाला तो मैं हूँ, और तो का करे वाले हैं? ये हाँ। राजा नल का करे। हाँ। ऋतुपर्ण है अवधपुर के रहने वाले। चलो जल्दी रथ हाँको, पहुंचना है, देरी मत हो, देरी हो चुकी है, तो फिर तब